सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में बुजुर्ग, विधवा, दिव्यांग के पेंशन राशि 400 से बढ़ा के 1100 रुपया कर देवल गेल। अंतर्राष्ट्रीय योग दिवस पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विशाखापट्टनम में लेलन भाग। नेता विपक्ष राहुल गांधी कहलका कि केंद्र के हे नारा गढ़े के महारत हासिल। लालू यादव राजद के राष्ट्रीय अध्यक्ष पद लेल आज करतन अपन नामांकन। बिहार में अब हर पुल के 11 अंक के यूनिक आईडी होए। अहमदाबाद विमान दुर्घटना में मृतक सभे के पहचान के प्रक्रिया आजो है जारी। दिल्ली से शामली जा रहल पैसेंजर ट्रेन में सीट के लेके एगो युवक के पीट पीट के हत्या कर देवल गई। मधेपुरा के फुलौता थाना में एगो हवलदार अपन रिवॉल्वर से गोली मार के जान हथले। बिहार में तटबंध क्षतिग्रस्त होवे से जल संसाधन विभाग के 7 गो अभियंता के निलंबित कर देवल गए। ईरान से 657 गो भारतीय स्वदेश सकुशल लौट अयलन। अमेरिकी हमला में ईरान के 3 गो परमाणु ठिकाना हो गए ध्वस्त। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि अब ईरान के शांति के रास्ता पर लौटे के चाहिए। बौखलायल ईरान इजराइल पर 40 गो मिसाइल दाग देलक। ट्रंप के नोबेल शांति पुरस्कार लेल नामांकित करत पाकिस्तान। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 566 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र आउ संचालन डॉक्टर राकेश कुमार सभी रवि कैलका। बिहोर समुदाय के स्थिति के जायजा लेवे लेल गुरपा पहुंचल जातीय कल्याण विभाग के पूरा टीम, उप निदेशक भी रहलन शामिल। गया जी से पंकज डोम के पुलिस कैलक गिरफ्तार। मानपुर में एगो गड्ढा में डूबे से 7 बच्छर के लड़का के चल गए जान। बोध गया में वियतनामी यूट्यूबर के गलत गतिविधि से पर्यटक सभे हो रहलन है परेशान। आओ अब कुछ खेल के समाचार। नीरज चोपड़ा 88.16 मीटर भाला फेंक के पेरिस डायमंड लीग के खिताब अपना नाम कर लेलन। इंग्लैंड के खिलाफ पहिलका टेस्ट में भारत के तरफ से यशस्वी जायसवाल, गिल के बाद ऋषभ पंत भी ठोकलन शतक। भारतीय महिला हॉकी टीम के लगतरिये 5वां हार हो गए। बांग्लादेश और श्रीलंका के बीच खेले जाए वाला पहिलका टेस्ट मैच पानी के भेंट चढ़ गए और मैच हो गए ड्रा। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में गया समेत 12 जिला में आज भी बरस सका है पानी। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।